माँ, घाल दे, रोटी बन गई हो तो। ए आई बेटी। ले बेटी, आए बेटी। क्यों? तेरा इसी तावली भाजण की लाग जा, तन्नै ड्यूटी ड्यूटी दिखै। इन बालकां पे भी ध्यान दे ले। माँ, दफ्तर में मेरा बाप कोन बैठा, तन्नै बेरा है, 10 मिनट लेट हो जाऊं ना, इतनी सुनाण लाग जा है वो। माँ, कमा के लाण लाग रही हूँ, कोई पैसे नू ना देता। बेटी, सब तै बड़ी कमाई सै औलाद। जो औलाद नै ना संभालेगी तो इसी कमाई नै ठा के धरांगे अक फूकांगे उसनै? क्यों, संभालण नै के हो रहा है? और माँ, तू के करै है सारे दिन? तू भी तो संभाल सकै है ना। मैं तो संभालण लाग रही सूं बेटी। बात सुन माँ, भला हो मेरे माँ बाप का जो मैं पढ़ा दी लिखा दी और मन्नै प्राइवेट नौकरी मिल गई, जिसतै यो घर चलण लाग रहा है। अच्छा ए, यो घर तेरी कमाई तै चाल रह्या सै? छोरा मेरा दिन रात खेत में पड़्या पड़्या, बेरा सै कितना कमाता होगा, और तेरी कमाई तै म्हारा पूरा पाटै है। तेरी कमाई तै तो तेरा मेकअप भी पूरा ना होता होगा। माँ, रहण दे, तड़के पहले दिमाग मत ना खराब करै मेरा। इब जाऊं कि ना जाऊं, नू बता दे। जा, मैं कद नाटूं सूं, अर म्हारी रोके होड़ तै के रुक जावेगी? मेरा छोरा नै तो तेरी नौकरी ऊं भी पसंद कोनी। रहण दे माँ, दिमाग सारा खराब कर दिया। अच्छा। देख, इसे सट्टे मारै सै, तीसरा कूणा तै सुणन लाग रहा है। कम पिया कर, आजकल बीमारी फैल गई और वो भी टीबी की। अरे स्याणी, तन्नै बेरा, दो तो के पीऊं पुरुष दिन में, उनमें भी तरह तरह दिन। तो या मैं बेरा है, ये घोड़ाटे कितने के लागै। किम्मे ना लागै, कहेगी तो छोड़ दूंगा बस। छोड़ दे, या कहने की बात ना है। चाह किसने बनाई? तन्ने बनाई है, बहू ने बनाई है? हाँ, पी लिए बहू के हाथ की, खूब प्यावेगी तेरे तो दूध में पत्ती गेर के ना, तू पाणी ए पी लिए। क्यों, के बात होगी? बहू के बनांदी कोनी सा? तड़के जा ली वा, काख में बैग नै टांग के ना। बेरा नी इस बहू के के हो रहा दिमाग में। अरे के नौकरी में धरया है? नू कोनी, अपने सब क्यां की मौज सै। छोरा बढ़िया जमींदारा करै है, बढ़िया खूड़ दे रखे हैं भगवान ने। वा तो ना सोचती, मन्ने भी समझा ली, मन्ने तो हर ढांडी की ढाल मारणा आवै सै। दादी। हाँ बेटा। स्कूल खातर वार हो, मन्ने नुहा दो। अरे मेरा बेटा। देख, ये छोरा ने तैयार करनी कोन जा, और अपनी औलाद नहीं संभालेगी तो के करेगी? दादी, मन्ने तू ही नुहा दिया कर, मेरी माँ तो है ना ड्यूटी पे चली जावे है। हाँ बेटा, मैं नुहाऊंगी, ठीक सै ना? हाँ बेटा, चल नुहाऊंगी तन्ने मैं। तू एक काम कर स्याणी, छोरा नुहा के तैयार कर दे, मैं स्कूल में छोड़ आऊंगा, और फिर रोटी बना दे, करण आज थ्रेसर लुआवा खेत में, मैं रोटी ले जाऊं उसकी। ठीक सै जी। ठीक सै ना? हाँ। अच्छा। ए ले जा ले। और पोते नै रोज वार हो जाए सै, बता। स्कूल में जांदी मास्टर और कह दे हैं, "भाई, इतना लेट क्यों आओ?" कई दिन में आया खेत में, छोरे ने सारे गेहूं कटवा दिए भाई। बस इसी औलाद भगवान सब ने देवे परमात्मा। बस ये थ्रेसर और ला द्यां और काढ द्यां, बस भगवान टेक राख दे, कदे बणी बणाई फसल खराब हो जाने। परमात्मा सब भली करेगा भाई, जमींदार का तो यो ही रुखाला है। बाबू भी ना आया है, आज तो लेट हो रहा है, रोटी खा लेण दे, पहले चाय बना लिया फिर। लेट हो गया आज, छोरा नुहाण लागी। करण! बाबू। अरे के करण लाग रहा है? के करूं था बाबू, मैं थारी बाट देख के और चाय बनाण लग गया, भूख लाग रही थी करड़ी। अरे भूख तो लाग रही है, भूख का तो टेम सै भाई, चाह नै रहण दे बेटा। तेरी माँ ने रायता बना रखा है और डोली भर के भेज रखा है, दही में प्याज प्यूज गेर रखे हैं तेरे पसंद के, और ले रोटी खा ले। ठीक सै बाबू, चाय फिर पाछे बनाऊंगा। ले, रोटी खा ले पहले। आ जाओ, थम भी खा लियो फिर। मैं खा के आया सूं, जाऊं फिर चक्की। वो छोरा ने लेट करवा दिए, स्कूल में ले जाती मन्ने नुहा दे, वो बुढ़िया तो तड़के पहले बैग ठाई चली जा है भाई। ठीक सै तो बाबू, नू करो फिर, थम जाओ, क्यां नै आड़ै घाम में मरो, मैं रोटी खा लूं बैठ के, और फिर थ्रेसर आण लाग रहा है। अरे घर ने के करूँ बेटा, रोज ने पड़्या रहूं, खेत में आंदे नू बाबू घर ने चला जा। अरे किमे जोटा मैं मरवा दूंगा भाई। बाबू, थमने सारी उम्र काम करया है, ये तो बैठ के खाण की उम्र है थारी। करण बेटा, घर ने रह रह के मेरे गोडे जाम हो गए, तू खेत में आ जाऊं तो नू बाबू चला जा। भाई, बे किमे ना बिगड़ा है मेरा, और काम करूंगा ना तो शरीर ठीक रहेगा, पसीना होगा शरीर में। बाबू, एक महीना को रुक जाओ, पाछा अपने एक फट्टे में सब्जी बोवांगे, और फिर सुबह शाम आ जाया करियो। हाँ, हर बार नु कह दे है अर गोली दे दे है। मन्ने कितने दिन हो लिए, मैं सब्जी ला ले, टमाटर हो जाएंगे और चीज हो जाएंगी। सारे बीज ल्या के घर ने टेक राखे हैं, ईब करवा दे, इन सुलट जावां, हाँ, फिर बोवांगे सब्जी भी। ठीक सै भाई, तू रोटी खा ले, फिर मैं जाऊँ घर ने, तू ना मानता तो। ठीक सै बाबू। ठीक सै ना? ठीक। मेरा छोरा आंदे नु जा बाबू, घर ने चल्या जा। मम्मी, मन्ने ये काम करवा दे, मन्ने आंदा कोनी। बेटा, स्कूल में के करण जावे है तू? नुई फीस देऊं सूं के मैं? और मैं मेरा काम करूं कि तेरा काम करवाऊं? यो मन्ने आंदा कोनी तो करवा दे किमे। तन्ने जिसा आवे है ना, उसा काम कर ले बेटा, मन्ने मेरा काम करण दे। देख महारानी के काम, दो अक्षर तो के सीख गई, जान राशि कर रही है। नू नहीं इस छोरे ने पढ़ाए दूं, लिखाए दूं, 24 घंटे इस फोन के लागी रहे। इसने मैं बनाऊंगा। एक बात सै, या पढ़ाई लिखाई तेरी कद काम आओगी? के हो गया? इस छोरे ने पढ़ा नहीं सकदी? तो तू पढ़ा ले, तू के करण लाग रहा है? अरे मैं तो 24 घंटे काम करी जाऊं हूँ, खेत में लाग्या रहूं सूं। तू उड़े दफ्तर में तै आ पाछा के करे है? इस फोन ने चलावे है। कमाल कर दिया तन्ने तो, ना मैं बैठी रहूं के? तू उस दफ्तर में तै आ पाछा बैठी तो रवे है। जिसा काम तू करे है ना, इसा काम तो मैं भी करूं। अरे तू करे के है? करूं के हूँ? रुपए 17,000 लेऊं हूँ महीने के, जिसते वो घर चलण लाग रहा है। ओहो महारानी, तेरे 17,000 ते यो घर चल रहा है। ये तो ने सुन मेरी बात, 17,000 की तो भैंस ने खल खा जा है। अरे जो तू ल्यावे नी ये 17,000, ये सारा तेरी लिप्पा पोती में जा है, ना कि घर के खर्चे में। पापा, बाहर जाके लड़ाई कर लो, मैं पढ़ूं हूँ इब्बे। देख्या, मेरा बेटा ही समझदार लिकड़्या, इसके समझ में आगी, पर तेरे समझ में नहीं आंदी। के समझ में ना आती? समझ में तो तेरे ना आती। एक अनपढ़ के डट रही हूँ, वाए बहुत सै। मखा घणी ना बोले, ना एक रैपटे में ने धूल चाटती हांडेगी। तू हाथ तो लगा के दिखा दे एक बार। अरे तू के भीतर करवाओगी मने? मेरी सासू ने भीतर तो मैं कर दूंगा, नुकर जाके काम कर ले। मैं नु कहूँ आज पाछे ना मेरे हाथ ना लगा दिए। अरे मैं नु कहूँ मेरे मुंह ना लागिए तू, ना देख ले, आधा खराब जागा यो। या बहू, या म्हारे घर में इसी हमाला बड़गी, मेरा छोरा ने नी बसण देवेगी, अर ना मेरा छोरा गेटुआ में टूक उतरण देवे। अरे करण, ए छोरा। पापा, मेरी दादी बोले जाओ। अरे जाऊं भाई, सुणे है तेरी दादी की आवाज मन्ने, किमे काम कर लिए। सारी हाण की कैस होगी, या नहीं टिकण देगी मेरा बेटा ने। हाँ माँ। अरे, क्यां ते गैल इसके लाग रहा तू इतना? आए माँ, वो छोरा बैठा था, वो किमे बूझा था अक्सर, नू नहीं लो फोन में लाग रही थी, उसने किमे पढ़ा दी उसने। हाँ, वा पढ़ावेगी, वा खुद तो नू देख ले, के कर रही है, उसके शर्म ना है माड़ी सी भी। तो बोलती है, चोटी में बुड़का भरण बाजे से वा। पढ़ी लिखी है, पढ़ा देगी तो कोई जुल्म ना होवे, पर मेरे बोलते तो उसके तेल बरगे छिट्टे लाग गए हैं। जब बेटा उसने यो घर दिखता हो ना, तो सुबेरे उठ के काम भी करे और अपने बालकां ने भी नुहा के न जावे, और तेरी भी खुशामद करे। ये क्या हो गया? मन्ने तो किमे खुशामद करवानी नहीं पर माँ, मैं तो अपना काम लाग्या रहूं खेत में, और मन्ने तो इसा लागे अपनी झोपड़ी उड़े घेर लूं। बेटा, मन्ने भी न्यू लागे है, इसके अच्छा तू खेत में रही जा, रोटी लेके ना मैं आ जाऊं। नू के पार या बेशरम ना टिकण दे, या गए घर की सै, या के बेरा क्यां पे कूद रही सै। थोड़े हे दिन इसने देख, तेल देख, तेल की धार देख, बाद में देखूंगी इसने फिर मैं। माँ, इसके पां के नीचे किमे आ रहा है ना, इसके घर के तो न्याऊ कोनी। बेटा, घर के ठीक सै, बाकी इसते लक्षण अच्छे नहीं दे रहा के। माँ, कोई भी माँ बाप अपने बालक ने ना गलत लक्षण कोनी दे। बेटा, मैं तो न्यू चाहूँ, घर में राड़ मत ना करो। बेटा, मैं हाथ जोड़ लूंगी इस बहू के आगे। और बेटा, मैं नहीं चाहती इस घर में रोला होवे। आए माँ, मैं खुद चाहूँ के लड़ाई होवे? इसकी मारी तो मैं खेत में पड़्या रहूँ हूँ, दो टाइम रोटी खाण भी ना होंगे घर में, नू बता दे मेरे ते। पर या तो ना, कत्ती नू चोटी पे बैठी रहे है, किमे कह लो, उसे टाइम का सै। इब एक बात बता, मैं कौन सा कुआं में पड़ूं? मन्ने भी नी सोची, मेरा बेटा ब्याह सै, सात घड़ी उठे बैठे, सुथरा लागे घर में, हंसू हंसू रहवे। या तो 24 घंटे बेरा कोनी के बुगड़े है चाबी रहवे सै। इसके नौकरी का घमंड हो रहा है माँ, और मैं खेत में लाग्या रहूं, बस इतना ही फर्क हो रहा है। जब मैं भी नौकरी करता हूँ ना, तो या किमे ना कहवे, आगे आगे काम करे। अच्छा, नौकरी तो फालतू कमावे सै, या तो ल्यावे किते, ये मार के हिसाब दे। कमाई कोन दिखे माँ, बस सवेरे सूट बूट पहर के जाणा अर आणा, अर मार खेत रेत में रेत होया रहूं, बस इसने यो दिखे है। तू एक बात बता, इसने हिसाब दिया है नौकरी का, कितनी तनख्वाह ल्यावे सै? ना मेरे तै दिया। आपां ने के जरूरत सै माँ, हैं? सबके में अपणा आगा आगा करां आपां। इसके रुपये अपणे धोरे राखी जा, घर में शांति राखी जा, पर या कोन रहण देंदी। अपणा घर बसा ल्यो भाई, अर मन्ने ना जरूरत इसी नौकरी की। मैं फोन करूंगा मेरे साले धोरे, कर दे, वो समझा के जागा, दिखा। हाँ। ठीक सै माँ, जाऊं मैं खेत में ही। ठीक, और टेंशन ना लिए बेटा। टेंशन क्या नहीं था माँ, मैं टेंशन लूं तो पतला नहीं हो जाऊं? हाँ, अच्छा, रोटी खा ली तन्ने? रोटी तो खा ली, मैं नू भूखा रहणिया कोनी। इब जाऊं खेत में माँ, काल तो गेहूं कढे कोनी, आज थ्रेसर मिल गया ना, तो रात ना लेबर लेके अर कढवा दूंगा। ठीक सै बेटा। ठीक सै माँ। संभाल ले। न्यू तो अपणे बाबू के ढाल सही हो। माँ, बन गई के रोटी? मन्ने बहुत तेज भूख लाग रही है। अच्छा, ले तेरे मुंह में घाल दूं तोड़ तोड़ के ना टूक, भूख लाग रही है। माँ, एक तो सारी हाण ना तू लड़्या मत कर मेरे ते। रोटी खातर ऊं भी लेट होगी आज मैं। आए, कदे तू भी बणा के खुआ दिया कर। अब तू सासू की न्यू तक्की जा, कद रोटी बणा अर कद मन्ने रोटी देवे घाल के ना। माँ, तू तो नू कहवै है ज्यूकर मैं इस घर में काम ही ना करती, मैं भी काम करूँ सूं। एक बात बता, तू कुण सा काम करे सै? हैं? एक या नौकरी 10-12 हजार की माँ हमने मोल लेण हो रही सै। 10-12? पूरे 17 लूं सूं। बात सुणे, तू 17,000 है, तू तो हमने मोल लेण हो रही है। जै तू सरकारी लाग रही हो, के हमने जीण दे? हमने तो तू टांगी रखे। माँ, मन्ने रोटी घाल के दे तो दे दे, मैं ऊं भी लेट होण लाग रही हूँ ड्यूटी खातर। रोटी खाण दे तो खाण दे माँ। ये रोटी धरी अर खा ले। असल में तो मेरा छोरा की गलती सै, जो या सर पे बिठा राखी सै। बेवद्दी, शर्म नी माड़ी सी भी इसकै, रोटी दे दे रोटी। कमी तो मेरी ही सै, जो अनपढ़ां के डट रही सूं। कदे ना कदे मैं कांड करण आली हूँ बस। मन्ने इसा लागे, ये बहू के साथ साथ इस बुड्ढी की भी नीत खराब होगी। देख के हालत करा के डांगरां ने काट काट के, हैं? क्या हो गया? क्यों बिरड़ा रह्या सै? ल्या मैं कर ल्यूंगी। अरे के कर लेगी? तड़के का आ रहे हो घेर में, नू कोनी कोपली चाय प्या दूं। के हो रहा है इसी घर में? मेरी बात सुन, रोटी घाल के नरी धर के आई सूं, और चालो खा ल्यो। खा ली रोटी, चाय के जी में हो तो रोटी खुआ देगी, और रोटी के जी में हो तो चाय प्या देगी। बेरा ना तेरे सिस्टम के दिमाग मारे है तेरे। देखे, रोटियां का टेम हो रहा है, मेरा पहले ही दिमाग खराब हो रहा है। दिमाग खराब हो रहा है? के हो गया इब? एक बात बता मन्ने, यो छोरा क्यों ब्याया था? किसी बात करे स्याणी, छोरा तो नू ब्याया था, अक घर बसा लेगा। पर या बन्नो इसी आ रही सै, मन्ने ना दिखता, अक घर में पार पड़ जाओगी मेरा बेटा की भी। तो इब के बिजली पड़गी, दाऊं तो घर चाल रहे, अपनी ड्यूटी करे, हम खेती बाड़ी करां सां। देख, छोरा ने देख के या राजी नहीं, रोटी बना के या राजी नहीं, बालकां ने या नहीं संभालती, और 24 घंटे मन्ने तो न्यू खाण ना रही जावे सै। देख स्याणी, जड़ै घर चाल रहे, नू जड़ै चालण दे, कम से कम उस पोते कानी देख के जी लेंगे। स्याणा, मैं मेरा पोता ने अर मेरा बेटा ने देख के जी रही सूं, और रही खुई बुढ़ापा में तेरी दुर्गति हो जाएगी, जब मैं के मैं सोचगी तो। इसी ना सोचा कर दिमाग में, ये चीज फालतू की ना लिया कर, अपने जितना काम हो उतना कर लेना, देखी जाएगी। सुनगी, छोरे ने भी टेंशन ना दिया कर, वो खेत में पड़ा रहा 24 घंटे बेचारा। उसने तो मैं के मैं कहती ही कोई नहीं। चाल, इब रोटी घाल दे। चाल, खा ले रोटी। ले दिमाग खराब भाई, के करां? ब्याह लो बालक ने, बोल, बुढ़ा बुढ़ी आंखी माटी सदा तो होंदी आई। अरे ओ महारानी, कित चाली? क्यों, तन्ने कोन बेरा इस टाइम में कित जाया करूं? हो रहा है। अरे बैग ने टांग के जो चाल पड़ा है, खेत में चाल, पूरा काम आज। देख, तेरा ना ज्यादा होण लग रहा है हर रोज, मन्ने बता दी है। ज्यादा तो तेरा होण लग रहा है। और के इसने टांग टांग के चाल लिया कर, के है इसमें? इसा इसमें के घाल रही है तू? ले हर रोज चाल पड़े है। ये ऑफिस में ले जाने की, तेरे दफ्तर में ले जाने के काम है के ये? ये करण जाके तू उस दफ्तर में? क्यों, इसमें के गलत है? और एक बात बताऊं, तन्ने के बेरा? मैं ना यो सपोड़ा इसा मारूंगा तेरे, न्यूकर खेत कानी हो ले, काम है उड़े। मन्ने बता दी है, बकवास करने की जरूरत ना है मेरे ते। बकवास तू ना करे। एक बात बताऊं, मन्ने लागे तू खेत में रहण का है, अखबार उखबार ना पढ़ता तू। मेरा अर अखबार का के मेल, और मन्ने के जरूरत है अखबार की? आजकल तू घणा बोलण लग गया। क्यों, के बात है? और के कर लेगी? के कर लेगी? मन्ने लागे खबर कोनी पड़ता तू। कदे ना कदे मैं तन्ने घालण आली हूँ ड्रम में। ड्रम में? मैं तो तेरे संदूक में भी ना हूँ। तू रहण दे, मेरा दिमाग मत ना खराब करे। देख, मैं शांति ते कहूँ, नू करे, आज उस दफ्तर में तेरा फोन कर दे, और नू कर खेत में चाल, आज काम घणा है। क्यों? खेत का काम तेरा है ना, तो तू अपना आप कर, मन्ने के मतलब है उस बात ते? अरे तो भागवान, साल 6 महीने में सबका ये काम हो है, सबके परिवार जा है। बड़ी जल्दी अकल ठिकाने आ गई तेरी। इब क्यां ते प्यार ते बोला है? बता दी है मन्ने, ऑफिस जाऊँ, मन्ने काम करना है, बहुत अर्जेंट है वो भी। कोनी मानना है? ना मानू, एक ते और लाख तक कती ना मानू। तेरी सलाह घाल लूंगा, जा तू। अरे या तो मन्ने के बेरा ड्रम में घाल ले, ना घाल ले, इसने बोरी में जरूर लपेटूंगा मैं कदे न कदे। इसके लक्षण इसे हैं। देख ले बहुआं का सुख भाई, हैं? ना कदे लत्ते धोवे, ना बालकां का कदे न्यू अक ले तेल मालिश कर दूं। ये तो शुक्र सै मैं सूं, मैं संभाल रही सूं इनने। मौसी, राम राम मौसी। हे सुनीता, आइए मेरी बेटी। आए, आज क्यूकर दर्शन दिए? बस मौसी, न्यू जी कर गया तेरे तै मिलण ने। ए मेरी बेटी, बहुत राजी होई मैं तो। और बता, हैं? ठीक ठाक है ना तू? कति दाऊ मौजो मौज बेटा। मेरी बेबे किसी की सेवा पाणी करा है? हे बेटी, तेरी बेबे, ले तू आए गई तो अपनी आंखें तो देख लिए। के बात मौसी, ठीक तो रवा ना वा? ए बेटी, वा तो ठीक है सा। आ तू बैठ। ए मौसी, हाँ। बाद में बैठूंगी। पर तू पानी तो पी। कोई बात कोनी, पानी मैं अपना आप पी लूंगी, ठीक है? और एक बात बता। के बात बता? आए बेटी, मैं न्यू कहूँ बैठ जा, चाय पानी पी, जबकि तेरा हमारे ना छेड़िए। मौसी, इतना बातें इसी कर दी तो मेरे पर के चाय पानी पी जा, तू बड़ा बैठ, जो भी बात है ना देख, सच सच बता दे, ठीक ठाक रवा ना वा? बेटी, तेरी मौसी ने कदे झूठ तो बोली है कोनी, और जो बताऊंगी वो सच्ची बात बताऊंगी। अर ले सुन ले बेबे, तेरी बेबे की भी बात है। जिस दिन तै इस घर में देहली पे पां टेक्या है ना, उस दिन तै उस महारानी ने अपने आप तै पानी नहीं पिया है। नू खड़ी हुक्म चलावेगी, रोटी बना ली, पानी, रोटियां की गैल पानी भी देना पड़ेगा। मौसी, इतनी बड़ी बात और थमने म्हारे तै छुपा राखी है। और बता दूं तने, दो आंगल का छोरा सै, कदे उसने उठ के ने न्यू नहीं अक ले इसका मुंह तो धो दूं मैं। या उम्र मेरी काम करण की सै? आए, उसकी रोटी बनाऊं, फिर उस पोता ने नुहा धुआ के ने फिर उसने तैयार करूं और उसका दादा उसने छोड़ के आवे। सारा घर का धंधा, या कोठी दिखे सै, न्यू न्यू का काम मैं करूं हूँ बेटी मैं। फिर मौसी, एक बात बताओ, थमने उसकी बात क्यों छुपा रखी है? मेरे बाबू तै क्यां तै ना बताई थमने? और मेरे बाबू तै ना बताओ थी तो कम से कम मेरी माँ धोरै तो फोन कर देती मौसी। बेटी, मन्ने तो न्यू ना बताई, मैं न्यू सोचूं मेरा बेटा का घर बसाया रह जा। क्यों, कोई माँ इसी थोड़ी है कि जो अपने बेटा का घर ना उजाड़ देवेगा। और हमने तो टेंशन सै, थमने भी क्यों टेंशन दूं मैं? एक बात बता दूं मौसी, वो कहा करें कि दाबा करे खराबा। तने मेरे बाबू आगे या बात बतानी थी। और चल कोई बात कोनी, जो भी कुछ करण लाग रही ना, इब मैं आ गई हूँ ना, टेंशन लेने की जरूरत ना है। न्यू समझ ले मैं तेरी बेटी ही हूँ। देख बेटी, मन्ने अपनी बेटी ये सोच के ना तेरे ताईं ये बात बताई सै, और तेरे माँ बाबू आते मैं न्यू सोचूं, मैं कहा क्यों ना टेंशन में गेरूं मैं। मौसी, और तू टेंशन में रही रे, हैं? बूढ़ी लुगाई नू होया करे कि सेवा पानी करे सासू ससुरिया की, वा बन ठन के चली जावे है, सब कुछ नौकरी हुआ है। बेटी, काम तो कोई ना चापरता, फिर बहू का जो संस्कार हो है ना, वो होना चाहिए। देख बेटी, सोच सोच में कितना फर्क सै। सो तो एक माँ की बेटी, अरे एक कोख में तै सोई होड़ थम, फिर फर्क इतना। तेरे में संस्कार बहुत बढ़िया, और वा एक, वा तो गोबर ते भी भूंडी। मौसी, संस्कार तो माड़े उसते भी ना दे राखे हमने, पर के कर सका हाँ, उरै आए पाछे बुद्धि भ्रष्ट होगी उसकी। ए बेटी, या तो रामायण कथा न्यू चालती रहेगी। और चाल, रोटी खा तू बेटा। ए मौसी, तो रोटियां तै याद आ गई, कसूती भूख लाग रही है बस। और वाई बात है, इब आई हूँ ना चाल के ना, तो तेरा हाथ तै रोटी खाऊंगी, फिर तो शाम वाली रोटी तो मैं ही बनाऊंगी, ठीक सै? चल, चल। तेरे गरम गरम बना के खुआऊंगी, वो भी आलूनी की टिंडी। हाँ, फिर तो मौज कर देगी मौसी। हाँ, आ जा। चल। ए भाई मौसी, रोटी खा के न कति मजा सा आ गया, ऐसा हो गया जिस तरह मेरी माँ का हाथ की रोटी खाई मैंने तो। ले बेटी, तेरी माँ ए सूं मैं। या तो सही मौसी, मौसी अर माँ में के फर्क होगा? ना, के माँ फर्क ना होता, जो मानना तो सही माँ बेटी, और जो नहीं मानता तो वो उसने के कह सका। हाँ। पर मौसी, मन्ने जो माँ की तन्ने बात बताई ना, देख मन्ने बहुत बुरा लग गया है, कति दुख सा हो रहा है कि मन्ने कदे नू ना था कि भाई वा ऐसा काम कर सका है। आए बेटी, तन्ने तो आज जाए में इतना वो हो गया अफसोस। तू मन्ने देखा ना, मन्ने कै साल हो गए, 9 साल काट दिए। कोई बात कोनी मौसी, तू टेंशन ना ले, उसने घर ना आ जाण दे, ठीक है, मैं समझाऊंगी उसने। देख बेटी, चल छोड़ उस बात ना, मन्ने तो आदत पड़ रही सै। तू किसे आगला घर के जाओ ना बेटी, फिर इसी मत ना सोचिए, तू सासू ने माँ बना के राखिए, फिर माँ, मैं न्यू कहूँ, इतना प्यार देवेगी तने। अर बेटी, घर की लिछमी घर में सुथरी लागेगी। ए मौसी, तू किसी बात करण लाग रही है? करणा तो बहुत दूर की बात है, कदे सोचूं भी कोन्या। अर वो कहा करै कि सासू सुसरे तो नसीब आळां ने मिल्या करै। अरे बेटी, नसीब तो थारली का भी खूब कामल सै, फिर अपने कर्मां ने खुद बाठे मारण लाग रही सै। कोई बात ना मौसी, समझा दूंगी मैं। और कोड बर आओगी वा, देखिए, 6, 6:30 का टाइम हो रहा है। उसका कोई टाइम कोनी, आओ तो इब आ जावे, ना आवे तो वा 6 घंटे में आवेगी। और नू है, सब्जी तो मैंने बना दी है और आटा लगा दिया है, आए बाद मैं रोटी बना दूंगी। सुनीता। ले आएगी। तू कद आई? के रोड़ की बेबे, चे मैं आऊं चे ना आऊं, तन्ने के मतलब है? कमाल करे है, तेरे ते मतलब नहीं होगा तो किससे होगा? और माँ बाबू ठीक सै? खप्पर भरनी, तन्ने टेंशन है माँ बाबू की? ज्यादा ना बोलने लगी तू, छोटी है, ठीक सै। खड़ी हो ले, बैठ जान दे, देख ले ड्यूटी पे ते आई हूँ, और एक गिलास पानी का प्या दे मने। ले आऊं बेटी, ले आऊं। थोड़ी बहुत शर्म लाज रह रही है, कोना रह रही है? चल मान ले, मैं तो छोटी हूँ, तू कौन से महान काम करण लाग रही है बड्डी होके भी? इब तेरे होते भी मौसी पानी ले आओगी। डट जा, डट जा, मने बेरा है, सारी रामायण उसने सुना दी होगी तेरे पे। किमे ना सुनाई, देखण लाग रही हूँ, तेरे बोलण के तरीके बताण लाग रहे हैं, तू कितनी सेवा करे है मौसी की। अरे तो तू इतना क्यां तै चिल्लाण लाग रही है? एक बात बता, माँ बाबू ने तेरे पे यही संस्कार दिए थे कि एक सासू सुसरिया की सेवा मत ना करिए, तू स्यामी बोलिए। तो तू क्यां तै सर पे चढ़ण लाग रही है? बैठ जा। और ही है, बैठ जा बस, बैठण वाले काम ना कर राखे। बेबे, मने ये अच्छे काम ना लागते तेरे। तो मैंने के कर दिया? इब तू देखिए, इतनी बूढ़ी लुगाई धोरै तो पानी मंगवावा, ये अच्छी बात है? तो के हो गया? मैं भी ऑफिस ते आई हूँ, मैं भी थक रही हूँ, मैं भी इंसान ही हूँ। इसी ऑफिस का आग लगा दे तू। क्यां ते लगा दे? सब कुछ ऑफिस ही है कि तेरे खातर, घर परिवार, सासू सुसरे कुछ भी कोना? सुनीता, देख। आ तू तो छोड़ माँ बाप ने तो, ये दो आंगल का यो छोरा भी कोना कि तेरी खातर? क्यों जामा थी फिर? नहीं पालना बस का तो तेरे। इतना क्यां तै चिल्लाण लाग रही है? मैं चिल्लाण लाग रही हूँ? चुप हो जा एक तो। चुप हो जा, मना तो चुप करे देगी तू। बकवास करण लाग रही। बकवास भी मैं करूँ। तन्ने जितना बेरा है ना, तू उतना ही बकवास करे है बस। मन्ने बेरा है। मन्ने बेरा है, मेरी सासू ने तो सिखा दी। ठीक है। अच्छा। मैं इतनी पागल कोना जो किसी की सीख मानूंगी मैं। आई बात समझ में? देख, तू आई है, आराम ते रह, रिश्तेदार की तरिया, बढ़िया तरिया, और आराम ते रह जा। इस घर में जो होण लाग रहा है, यो मेरा घर है, मेरा पर्सनल मैटर, मैं आप देखूं। अच्छा, वाह दीदी वाह, तेरा पर्सनल मैटर है, हैं? और तू के कहवै, जा, कती भी ना जाऊं, अड़ै एडमिशन लेऊंगी और अड़ै पढ़ूंगी मैं तो। और बता तू। ए बुआ, पढ़ ली, पहले ये दिमाग खराब राखे, ऊपर तो तू और आ गई। बेबे, दिमाग खराब वाली बात तो तू करण लाग रही है। एक बात बता दे, खामखा दिमाग खराब करने की कोई जरूरत ना है। एक बात बता, तो 24 घंटा बूढ़ी बेचारी काम का लागी रवा है, या अच्छी बात है? हैं? मान लिया तू नौकरी करा है, तो फिर सवेरे 4 बजे उठ के तो काम कर सके है ना तू? हाँ, सही कहा है तू। ना तो मेरे हाड़ पां, मेरे तो कुछ कोना, ना मैं इंसान, है ना? तेरे तो समझाना और ऊंट रेल में बैठाना बराबर बात है बेबे। मन लगे तू घणी बड़ी होगी है। बड़ी ना हो रही बेबे मैं, एक बात बता, ना तू आज मन्ने समझाण लाग रही है, इसका मतलब तू बड़ी होगी। और एक बात बता, तन्ने के बेरा है मेरे घर का? कुछ ना बेरा तन्ने, ठीक है? अगर माँ के मैं थोड़ा बहुत काम कर ले है तो के बात होगी? हाथ पैर चलते रहेंगे। थोड़ा बहुत कोना करती, घर का सारा काम करे है। तो काम करना के बुरी बात सै? कोई बात ना, या तो अच्छी बात है। तो एक बात बता, यो अच्छापन तेरे में क्यों कोनी आंदा? ना तू इब के चाहवे है? तू आराम ते देख, शांति ते चिल मार, मैं तेरे खातिर बढ़िया सी चाय बना के लाऊं। इब चाय का टाइम है, तू चाय ना छोड़ दे, मौसी ने मेरे तो बढ़िया तैयार रोटी खुआ रखी है, वो भी टिंडी की गैल्या। जद्दे ही तो मौसी के कानी बोले है, इब बेरा पाट गया। देखिए कदे तेरा जीजा भी तेरे तै किमे खवा दे। हाँ, जीजा खुआ देगा मने, कदे टॉफी ना लेके आओ मेरे खातर जीजा। अरे वा बात भूल गई के, जब जाड्डा में 1 किलो मूंगफली लेके जाया करते थे हम घर ने, उसने भी रास्ता में खा जाया करते, इतनी सी छोड़ा करते। ओ बुआ, डट जा तू, मैं उसते किमे तेरे खातर बढ़िया सा मंगवा दूंगी, ठीक सै? चुप हो जा। तू रहन दे, तू ही बढ़िया तरिया रह ले बेबे। देख, इतना बढ़िया परिवार मिल रहा, इतनी बढ़िया सासू मिल रही, और मेरे जीजा का तो कहना ही के है। चुप हो जा। के बात है, आज इतनी किस ढाल फुर्सत में बैठी है, नहाई धोई? हाँ, राजी होऊं क्यों ना, बेरा सै, करण की साली आ रही सै। और के राजी बोले सै, न्यू मीठे मीठे बोल सै, मन्ने आज तो इतना घर में खुशी हो रही सै कि बहुत घणी। और देख, गरम गरम रोटी, चा, दही, मैं न्यू कहूँ सूं, छोरी इतनी खुश हो रही सै, और मैं उसते ज्यादा। ओहो, छोरी ने बहुत टाइम काढ़्या भाई, वो तो कॉलेज में जाया करे, हो सके छुट्टी पड़ गई हो। न्यू कह रही थी स्याणा, अक मौसी एडमिशन मैं तो उरे लूंगी, अर मेरा तो जी लाग गया खूब। अच्छा? हाँ। बढ़िया, फिर म्हारा के तकलीफ सै? पर एक बात बता स्याणा, एक पेड़ कै दो फल लागे, एक खारा, एक मीठा। अरे स्याणी, तू आज के पहेली सी पढ़ण लागी, मेरे तो समझ में ना आई जो तू कहणा चाहवै सै। मैं न्यू कहणा चाहूँ सूं, उसा माँ कै तो या सुनीता जन्म ले री, अर उसा माँ कै या अपणी बहू निरभागड़ी या जन्म ले री। अर देख, एक तो न्यू कह देवै टिक्कड़ खा ले, अर एक न्यू कह रोटी खा ले, तो कितना फर्क सै? अरे स्याणी, यो अपणी अपणी सोच का फर्क हो है। राम राम मेरा बेटा, राम राम। ठीक सै? हाँ, ठीक सै मौसा, आप बताओ। हाय सुनीता। ले, बैठ बेटा, बेटी। तन्ने तो खूब उरै आ जा। करी भाई, हैं? क्या कर दिया मौसा मन्ने? और के, तेरी मौसी इतनी तारीफ करण लाग रही तेरी, हद से ज्यादा। मेरी मौसी तो वही पुल बांधण लाग रही है तारीफां की। ना ए बेटी, जिसी होगी उसी तो बताई ए जाएगी। और बेटी, तेरी मौसी ठीक कह सै, गुण बोल्या ना इंसान के, अर तेरे में गुण दे राखे भगवान ने। अरे बेटी, हम भी न्याल पा जाते, जै तेरी बेबे में ये गुण होते तो। हाय मौसी, कितनी बार कहण लाग रही हूँ, अब तू टेंशन मतना लेवै, कोई बात कोनी, उसमें भी आ जाएगी सद्बुद्धि। ए कदे बेटा, आवेगी? ए बेटा, तू आ गई, आधी चिंता म्हारी न्यू खत्म होगी। बस तो फिर दोनों टेंशन लेणी छोड़ दो। अर ले, तम दोनों चा पी लो इतणै, मैं मशीन में लत्ते पड़े, बस सुखा आऊँ मैं। ना, ना, तू दुखी मत ना हो, मैं धो लूंगी बेटा। मौसी, इसमें दुखी होने वाली कौन सी बात होगी? पहला तो न्यू कह, काम कोनी होता। अच्छा, दो दिन खातर छोरी आई सै। ना, ए, मान्या कर बेटी तू। मौसा, समझाइए मेरी मौसी। ठीक है, करण दे छोरी ने काम। आधी बात करण लाग रही सै तू, अपणी बाहण के घर नै आ रही है, किते पड़ोस में आ रही सै यार। दो दिन खातर बाळक आई सै, मैं न्यू सोचूं हूँ, मैं कर लूंगी। दो दिन खातर कोनी, छोरी का दाखला आड़े करवावांगे, कॉलेज बढ़िया आड़े। बात तो सही कह सै। और 2 साल की पढ़ाई रह रही, 2 साल आड़े रखांगे इसने। फिर तो मैं सुर्ग में जी जाऊंगी। पहले बर्तन साफ कर दूं, नहीं तो मौसी आंदे न्यू कहेगी, मैं मांज दूं। बेटी, तू रहने दे, एक भी काम नहीं करने दे। सुनीता। नमस्ते जीजा। नमस्ते, कद आ गई? कद आ गई? इब तन्ने देखी तो इब्बे आ गई। अरे एक बात बताओ, घर में रुक्या करो, कोनी रुक्या करो? सुनीता, मैं कित घर में रुकूं था? खेत में इतना काम रही जा है, लाग्या रहूं खेत में। जब्बे तो घर नै कोनी आंदे, निरे खेतां की जिनावर हो लिए दिखा। के घर में बड़ूं सुनीता, किमे तो काम इतना रही जा, क्यों एकला रह गया? और किमे तेरी बेबे, या कास करी जा। तो मेरी बेबे के खामखा की कास करण लाग रही है, तम 24 घंटा खेत में पड़े रहो हो। अरे एक काम करो, घर नै रहा करो ना, कास कोन करेगी। इब तू आ गई ना, तू रह के देख लिए कोई दिन। दिन में तो वा झोला टांग के उसी ले रही है, सफेद, काले, पीले बैग ले रही है, रोज अलग अलग टांग के जा है। फिर कमावै है अगली, जब्बे तो जावै है बाहर, खो के तो कोनी आंदी, किमे न किमे घर नै ल्यावै तो है। सुनीता, एक बात बता, अपने घर में क्या की कमी है? और कोई सरकारी नौकरी थोड़ी है जो उड़ जावे, घर नै रह आराम तो ते। घर में किमे कमी हो जब्बे बाहर जावै आदमी कमाण में। और आखिरकार तू बेबे किसकी है? उस्से की बेबे, उस्से की मानेगी, मेरी तो मानने कोनी। इसी कोई बात कोनी, थोड़ी बहुत थम समझो और थोड़ी बहुत वा समझ लेगी। मैं तो समझ रहा हूँ, चुप बैठा हूँ अपना। मैं चुप रहण की कोना कहंदी जीजा, बस मैं नू कहणा चाहूँ कि घर में तालमेल मिला के बैठो। देख सुनीता, तेरी बेबे के तालमेल मेरा बैठा कोनी, हैं? और मैं तो नू कहूँ, तू ये मिला ले मेरे के तालमेल। है जीजा, तू तो कती ए डूब गया। तो साली है, मजाक भी ना करूँ के? तो छोटी हूँ मैं, तो बाळकां समान हूँ थारै। तो कोई ना, एक के तो है लाडली कोडली, भी मजाक ना करूँ तो और किससे करूँ मजाक मैं? चल कोई बात कोनी, फिर भी मैं आपने समझाऊँ कि आप ही समझ जाओ, कोई बात कोनी। मैं तो समझ रहा हूँ, इसा काम करे ना तो तेरी बेबे समझ जाए। कोई बात कोनी जीजा, थम टेंशन ना लो, वा भी समझेगी, पर थोड़ा सा टाइम लगेगा। अर खैर छोड़ो इन बातां तो, एक काम करो, थम मुंह हाथ धो ल्यो, मैं रोटी ले आऊँ घाल के। या बात तो तन्ने सौ की सौ कही, ले मैं भी कई दिन में साली का हाथ की रोटी खाऊंगा, थोड़ा घी चोखा टेक लेंगे। ठीक सै, टेक ले आऊंगी। हाँ। जाऊं अब न्यू करिए, तेरी भी घाल ली, आज कट्ठे खावां जीजा। मन्ने तो खा ली इब। तो एक आधी मेरे गेल खा ली तो जुल्म हो जाएगा के? तेरी बेबे तो गेल खावै कोनी मेरे। कोई बात कोनी, मेरी बेबे भी गेल खाया करेगी तेरे। चल जा। ठीक है, लिया। निरा है मेरा जीजो भी। बतेरा चला लिया तन्ने फोन, इब पढ़ ले तू 1 घंटा, ठीक है? कौन सा होमवर्क दिया तन्ने आज? कौन सा? ये ते याद कर तो इब। अरे इब्बे सुनावेगा मन्ने 5 मिनट में, ठीक है? जब्बे सोण दूंगी, सोण ना दूं। ले कर। ले यार, आ तो जीजा, पढ़नो ये प्रिंस। अपनी मौसी तो पढ़ण लाग रहा है। और के, पढ़ा तो गा ए। करवा दिए गए थे सारे सवाल? सारे करवा दिए। एक आधा सवाल मेरा भी काढ दिया कर साली। ये बुढ़ापा में कौन से सवाल कढ़वाओगे थम? बावली हो रही है, बूढ़ा थोड़ी होया हूँ मैं। ये तो ले नू धूल मिट्टी में रह जाऊँ, खेत में काम करूँ। जब्बे तो कहण लाग रही हूँ, 24 घंटा खेत में रह जाओ, धूड़म धूड़ होए रहो उड़ै। अरे के करूँ सुनीता, काम में इतना हो जाए है, एकला हूँ पड़ गया, सारे काम करने पड़े। फिर कोई बात कोनी जीजा, मैं चाल पड़या करूंगी खेत में। या बात तो तन्ने सौ की सौ कह दी। न्यू करिए, इब अपने रात के पाणी की वार है, तब चाल पड़या करिए मेरे गेली। है जीजा, रहण दे, रात नै मन्नै डर लागै, सांप खा जाए थारे खेतां में। पाणी कौन लगवाऊं तेरे धोरै मैं? तू न्यू करिए, चाय बना के दे जी मेरे तो बस। अच्छा, हाँ। चाय बना के दे जाऊंगी मैं। और के? तो फिर मेरी बेबे नै ले जाया करो ना। तेरी बेबे चालै जब नै, और बढ़िया हो रही उड़ै अपने, वो खुआऊंगा तेरे तै। देख बेशरम के काम, किस तरह ढूंगे ते ढूंगा लगाए बैठी है इसके। और यो भी देख बेशरम, कति शर्म ना आती इसते तो। देख किस तरह हंस हंस के बात करे है, और मैं किमे कह दूं तो खाण ना आवे है मन्ने। इन बातां तो छोड़ जीजा, पर नू बता कि मैं थारे घर नै आ रही हूँ, मेरे खातर के लेके आओगे? तो किमे बताओगी, वही ले दूंगा मैं। मेरे सूट ले दियो ना पांच छह। मैं तो रे पिघल हांडूं हूँ, तू चाल तो सही मेरे गेल बाजार। सच्ची में के? तड़कै सच्ची में। फिर। इस खातर तो पूरे थान के थान पड़वा देगा। मेरे खातर तो आज तक एक रूमाल भी लाके ना दिया। मैं बैठ के इबे कोना ब्याह करवांदी। हाँ की बेबे? प्रिंस, चल बेटा, सोवांगे। ना, मैं मेरी मौसी घर पढ़ूं। सुनाई ना देता के तन्ने? तेरे तै कह दी ना, चाल। मैंने भी कह दी। खेल लेगा यार। तू भी मौसी धोरे पढ़ेगा के? चाल, सो जा इब। अरे, इब नींद ना आंदी मन्ने। अर सुनीता की रोज रोज आवै है, बैठे हैं, बोलां बतलावां। हाँ। आज तू भी बैठ जा ना, बतलावांगे दोनों बाहण। या पंचायत थमे कर लो, मन्ने तो तड़के उठ के ना ड्यूटी पे जाणा है। देखी ना लेक्चरर तू, सवेरे लाली पाउडर लगा के जा है मैडम बन के। चालोगे इब? अरे जब कह दी, जब आऊं हूँ मैं। बैठ जा ना, क्यों छो में हो रही है तू? अच्छा दो घड़ी, आ जा। थमे फोड़ लो ये बत्ते, जाऊं सूं मैं तो। देख ले सुनीता, नू जली बुझी जा है, या तेरे तै खुश ना है, तू याड़ै आ रही है। ना जीजा, इसी तो कोई बात नहीं। खैर छोड़ो इसनै, तू भी सो जा रे। फिर पढ़ लिया तो पढ़ तो लाग रहे किताबां। मैं इसने कदे नू कह दूं ना, दो घड़ी मेरे धोरे बैठ जा, तो नू कह देगा, "नींद आवे मन्ने तो।" इब ना आती नी इसने नींद। सुणै सै, तन्ने किमे दिखता कोनी? के कोनी दिखता, नू बता। अरे वो खेतां में वो छोरा एकला दुखी हो रहा, अर यो मौसम रोज बिगड़ता आण लाग रहा। परसों भी कितनी बारिश होई सै, तो खेत में जाके उसकी गैल किमे हाथ बटवा ले। तन्ने तो कह दी, ठीक सै। अगला खेत में बड़न कोनी दे, मैं बाबू आड़े क्या हाथ रहा है, घर में जा और आराम कर ले। बता मैं क्या करूँ फिर? देख स्याणा, बालक सै, नाट्या ए करे। फिर म्हारा छोरा तो, मैं तो न्यू कहूँ सूं, इसी औलाद सबकै देओ, अर नहीं तो है ना, देण की टाल मार फिर। तो फिर मन्ने खेत में काम करण दे? बता, किसी बात करण लाग रही तू? के करे फिर भी स्याणा। हाँ। के खाओगे, के बना? आए बेटी, मैं तो कति नू पेट भर के खागी आज तो। कढ़ी अर पकोड़े गेर के ना, अर बेरा नी के के गेरया उसने, के स्वाद बन रही। मैं तो खाती खाती ना छिकी आज तो। ना माँ, मन्ने तो कढ़ी ना बनाई। तन्ने कोनी बनाई बेटा, सुनीता ने बना दी, देख पेट भी फूल गया मेरा तो खा के पकोड़े कढ़ी आज। कई दिन में इसी स्वाद खाई है। आठ रोटी खा गया यो देख। और भाई स्वाद लागी रोटी में, के करूं तो बता। चार तो मैं भी खागी। अच्छा। हाँ। चलो कोई बात ना। वो प्रिंस किधर है? वो भी ना दिखता। ए बेटा, प्रिंस तो बखत तैयार कर दिया ना, नुहा धुआ के। अर नू बोली बाबू, इन्हें छोड़ आ। देख, बेटी हो तो इसी हो, न्यू जाण नी पाट री। आज हम घर में बैठे सां अक ना, ना तो हमने ठामती वा, अर ना न्यू तड़के उठती है तो काम का लाग जा है, छोरा ने तैयार कर देवै सै, रोटी सब्जी हमने आगाऊ मिले सै। बेटा, हम तो निश्चिंत हो जाओ, आया पाछे। और ना तो 4 बजे उठ के ना चाय बना देवै सै मेरे ताई। अच्छा। और बेटा, अर जिसके घर ना जावेगी ना, उसका तो घर में कति न्याल कर देवेगी। ठीक है, तेरी माँ बेटा बहुत सुथरी छोरी है। मैं तो कहूँ भगवान इसकी लंबी उम्र करे। ठीक सै। बालक के संस्कार उरै देखे जावैं सैं। ठीक सै, कोई बात कोनी। मेरे सारे घर पे कब्जा कर लिया इसने तो। मेरे सास ससुर, मेरा लोग, और तो और वो दो आंगल का छोटा सा छोरा, वो भी सारी हाण मौसी, मौसी, मौसी लाग्या रहे। पर ठीक सै, मेरा ही काम कम हो रहा है। पर शायद मैं ज्यादा सोचण लाग रही हूँ, शायद ऐसा कुछ ना हो। के करण लाग रही है? कुछ ना बेबे। न्यू कर, हो री है तेरी पढ़ाई पुढ़ाई, तू अड़े तै घरां चली जा। घरां चली जाऊं? घरां क्यां तै चली जाऊं? अड़े के दिक्कत होगी? क्यों? अड़े तेरा के है? यो तेरी बेबे का घर है, ना कि तेरा। जब तो रहण लाग रही हूँ, बेबे का घर है। तेरी बेबे का घर है, जा तै कहूँ, चली जा अड़े तै। क्यां खातर चली जाऊं? के दिक्कत है? साफ साफ बा बता ना। बड़ी हो रही है और अपने घर में रहंदी सुथरी लागेगी, अड़े नहीं। पहली तो ना आया करदी, जब तू न्यू कहा करदी कि तू आओ कोनी, इब आ गई तो तेरे न्यू दिक्कत होगी। क्योंकि पहले मन्ने तेरे लक्षण ना बेरा थे। ठीक है? मन्ने क्या कर दिया लक्षण ना? दोनों बाहण बैठी हो के? ले, चाय पी ले सुनीता। अर ले तू भी पी ले। ले आ तो हमारी दोनों आ गई था, जीजा साली की। जब दोनुआं की लेके आया था तो तू ही पी ले, मन्ने ना पीनी है। इब इतनी प्यार तै जब देण लाग रहा तो पी ले फिर। रहण दे, क्यों? आज ताईं कदे मेरे खातर तो ना बना के लेके आया। एक बात बता, तन्ने कदे लक्षण करे हैं के चाय पीने के? ना जाऊं जम्मा भी। और तू खड़ी हो ले, भीतर पी ले इस चाय ने, चल। क्यों कलेश करण लाग रही बेबे? पी ले ना चा, कितनी बढ़िया बना के ल्या रहा जीजा। तन्ने सुणता कोनी के? ए, क्यों खामखा ना कलेश करण लाग रही है? जाऊं हूँ मैं तो, खामखा की झ्या झ्या करण लाग रही है, देख के राजी कोना। होगी, होगी राजी, करवा दिया कलेश। ये तो सारी घर आली होगी, तो सूट बढ़िया लग गया ना यो। हाँ, एक नंबर का सूट है। थम कित जा रहे थे? कोर्ट में। कोर्ट में? के करण? हाँ, ना बेरा तन्ने कोर्ट में के करया करें? कोर्ट में जा रहे, कोर्ट मैरिज करवाण, लव मैरिज करवाण। मतलब? इतनी तो पढ़ी लिखी सै तू। अरे तन्ने दिखते कोनी के हम? माँ! बाबू! बाबू! ये बिजली पड़ गई। के हो गया? देख लो थारे छोरा के लक्षण, इन दोनुआं ने ब्याह कर लिया। हैं? आए छोरी, तेरे पै तो या उम्मीद ना थी मन्ने। आए बेटी, तन्ने यो के कर्म करया? के गलत कर दिया मन्ने? सही ए तो करया है। अरे माँ, बात सुण ले, तू न्यू कहा करदी ना, काम आली बहू, काम आली बहू। ले, या काम आली ए बहू है। माँ, बाबू, समझाओ आप इसने। और तू कती डूब गया, और तन्ने तो कती शर्म ना आई, हैं? माँ, समझा तेरे बेटे ने। बेबे, के समझावां इसने? अर के मन्ने समझावांगे? शर्म तो तन्ने ना आई ना, जब तो तन्ने तेरी ड्यूटी दिखे थी, तन्ने अपना काम दिखा था ना, तन्ने तेरी ऑफिस दिखे थी ना, क्योंकि तन्ने तो कदे परिवार दिख्या ए कोना, ना माँ बापू दिखे, ना तेरा आदमी दिख्या, ना तन्ने तेरा छोरा दिख्या। आज तन्ने आदमी दिख गया के? हाथ ना लगा दिए भी, मेरी लुगाई है या। ये ले, तलाक के कागज। तलाक के कागज? हाँ बाबू, तलाक के कागज। ना, इतना बड़ा जुल्म तो ना करे मेरे ऊपर। अरे, इब तू क्यों रोण लाग रही है? तन्ने म्हारी कदर कद करी है? आप जो कहोगे, मैं सब काम करण ने तैयार हूँ। आप न्यू कहो नौकरी छोड़ दे, मैं आज नौकरी की लात मार दूंगी। आप न्यू कहो माँ बाप की सेवा कर, तो मैं माँ बाप की सेवा भी करूंगी। अरे, जब मैंने समझाई, जब कदे ना समझी तू। ना। भाई, ये बात अच्छी कोनी। बाबू, थम भी तो कहा करदे, हैं, काम ना करती, काम ना करती। लो, इब ल्या दी ना काम वाली बहू। तो इसका मतलब तलाक देगा के भाई? इसके काम तलाक के के थे बाबू? अरे, क्या कर, बसाण के काम बढ़िया ना करया। बेबे, मैं तेरे आगे हाथ जोड़ूं सूं, मेरा घर ना पाड़ा, छोड़ दे तू मेरे पति ने। मैं तेरे पाँव पकड़ूं बेबे, मेरा घर ना पाड़ा, बस लेण दे मेरा घर। मौसा, मैं ऐसा कोई काम ना करूं जो थारी इज्जत पर दाग लाग जा। सच्ची में मौसी। के मतलब बेटा? मतलब यो है बाबू, सॉरी मौसा जी, कि हमने दोनों ने ब्याह ना करया। यो तो एक सबक सिखाण ती करया हमने जो कुछ करया है। सुनीता, साची बात सै बेटा या? हाँ मौसा, साची बात है। तन्ने तो अपनी ड्यूटी दिख्या करदी ना बेबे, क्योंकि घर परिवार तो तन्ने कदी दिख्या है कोन्या। एक बात बताऊं, मानू हूं मैं कि तू नौकरी करे है, और नौकरी करना अच्छी बात भी है, पर उसका साथ साथ में अपना परिवार भी संभालना जरूरी होवे है। ठीक सै, पर तू तो अपना परिवार ने भूल गई थी, माँ बाप ने भूल गई थी, रिश्ते नाते तू भूल गई थी ना, आंधी हो गई थी अपनी नौकरी के चक्कर में। तो नौकरी नू करेगी ना, तो एक दिन परिवार ने खो देगी तू। तो ठीक है बेबे। शाबाश बेटी। मेरे ते बहुत बड़ी गलती हो गई, मन्ने माफ कर दे, मन्ने माफ कर दे। हाथ ना जोड़ा पागल, तू मेरे ते बड्डी है ना। बस मैं तेरे यही अक्ल लगाना चाहूँ थी। नौकरी भी जरूरी है, लेकिन घर परिवार भी जरूरी है। अर मैं कित माफ करूँ, मन्ने ते बस यो छोटा खेल, सुनीता ने मेरे ते कह दी, जब मन्ने खेल लिया ना बावली, तन्ने छोड़ने की मैं सपने में नहीं सोच सकता। इस बरगा तो आदमी कदे दिवाले के टोवेगी ना, तो भी ना पावत ना। तो ठीक है भाई। अर ले। बहुत भाग आली है जो इसे माँ बाप मिले हैं अपने। सुनीता। देख ले बेटी, घमंड भी नहीं टूटा, हमारी तो गलती नहीं मानी। ना माँ, किसी बात करे तू। इतनी भी माड़ी कोना मेरी बेबे। अरे, बहू के गैल पड़ी रहेगी के? मौसा, मन्ने माफ कर दियो। माफ कर दी। ले, बैग ले तेरा, और सुनीता बढ़िया ही चाय बना के ले आवे, चाय पी के के दिखा ना दे। सुनीता कोन बनावे, आज अर्चना बनावेगी। मैं बना के लेके आऊँ सब खातिर। आप आजा, छुट्टी गेले पकौड़े भी बना के लाऊंगी, ठीक है? चली जाओगे ड्यूटी पर, ठीक है? ना, आज पाछे मैं ड्यूटी पे कदे भी ना जाऊँ। हाँ, माफ कर। शाबाश। बढ़िया काम हो गया बस। ये हमने सुख पे टेम पर रोटी मिल जाए। तो इसी हो, जो मेरी सुनीता बेटी। चल मौसी, चाय पीवांगे तो।